अगर आप लोग इन फ्यूचर किसी भी एयरलाइंस की सस्ती टिकट लेना चाहते हैं तो हमारे वेबसाइट त्रिमूर्तिtravel.com पर विजिट करें। ए बाबू तनी साउंड कम कर। का हो आप पुरनका तो बाजते बा। हई देख नया गाना रसगुल्ला बात को पकड़िएगा। फिर कौन धमाका गइल का हो? है रामस्वरूप भाई विजय चौहान के। साल बाद तू तो नई हो रे आइलू बड़ू चिकनाई पवन के पसोल खोइलू चिकनाई के का राज बा। हाँ 3 साल बाद तू तो नई हो रे आइलू बड़ू चिकनाई पवन के पसोल खोइलू कैसन मिलल बा बलमुआ तोहार की अनेरे करता रुहाला हाला साला हमरो बोलो मोहलो यार रसगुल्ला खिया रे काला काला को देता सेज पमु यार रसगुल्ला खिया रे काला काला। मीठे मीठे ढीठे ढीठे रोज सब खोलता ढीठे ढीठे सब झलकता। ओ सही लगे ही ना गुलाब जोस खेलबा रोस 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 गुलाब जामुन के मिललबा। ऊंच ऊंच लागे जगहिया उ सब जौन पहिले लागत रहे खारा खाला साला हमरो बोलो मोहलो यार रसगुल्ला खिया रे काला काला रहे ना मन में तीत यार रसगुल्ला खिया रे काला काला। अच्छा जी हाँ जी राजे होई तब तो तहार बड़ी राजे होई मिजाजे होई रोजे रोजे मांगत मिजाजे होई। बिल्कुल बनला कुछ से भावना हमार लेना देना हो राधा देखिया बसम कहे को भोर छना हो के बड़ाई तू भतार के यार के करे जामे मारता भला भला साला हमरो बोलो